लवासा हे। इस साल बढ़ाए ना माने से। तहलका मच गे उहाँ। रावण आदेश कर दिस, क्या देखते हो? राजकुमारी पद्मा को जबरदस्ती पकड़ के ले आओ। बोलो दुर्गा मैया की। लंका ले जाऊंगा, रानी बनाऊंगा। एको कनक तो थोड़ी लाने हे रावण तक। अब्बड़ कन घरवाली राखे। बिक्कट कन तो कहा। निमाह से रावण के सुवारी ता सिग्गिर बिग्गिर। वो तो जित्ती जाती दिल मना तो ले आनी। अउ ओकर ददा हे अटिया, दू तीन रापट दे दे। बोलो दुर्गा मैया की जय। कोई नहीं सके। कतका झन सुवारी रावण के? 18,000। कतका झन? कतका? अउ लइका 1 लाख। 18,000 रानी, अउ लइका रावण के 1 लाख, अउ नाती रावण के 1.25 लाख। लंका में तो इच मन नी पुरात रहिस। अतका अत्याचारी। अरे आदेश किया लंकापति रावण, पकड़ लाओ जी पद्मा को, अरे रानी बना ले जाऊंगा। अरे रावण जी आदेश। जय हो। जमुना के तीर में गोकुल एक गाँव है, जमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहना नाम है। जमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जमुना के तीर में गोकुल एक, जय हो। जमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जमुना के तीर में गोकुल एक गाँव। बोलिए भागवत भगवान की जय हो। बाकी झन फेर गाय हो गे वो। तुम्हर पारी जय हो। हाथ उठा के बोलो शंकर भगवान की जय हो। दू घाव ताली बजाओ। अब भजन करना हे भाई, काबर बीच बीच में ना भजन अउ जयकारा, ये हा सही हरे चारा। बोलो भागवत भगवान की। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। कीर्तन वाला करे हमन ला, सबला करना हे भजन, सबला हरे हरे। हाँ, अउ ताली रटा रट, आनंद आ जाए। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। जय हो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंद नाम हरे हरे, गोपाल नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। एक ठन बात बता, राम भजन करबे ना, सद्बुद्धि आथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। ज्ञान आथे। अउ ते सोचे रहिबे तइसे तोला भगवान ह ज्ञान के निधान बना दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ जे राम के भजन से विमुख हे, तेकर बुद्धि ह जा जथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। उही ल कथे मूरख। का कथे? मूरख। मूरख हृदय न चेत, जो गुरु मिले बिरंची सम। दू झन सेठ रहय, दू झन सेठ, बड़े बड़े पेट। हाँ, बोलो शंकर भगवान की जय। चलो, हाँ, जोर से जयकारा बोलो शंकर भगवान की जय हो। त दू झन सेठ रहय, तेकर बड़े बड़े पेट रहय। अउ दूनों सेठ एक दिन बइठे रहय, त ये सेठ ह वो सेठ ला बतात रहय, मैं परेशान हूँ भैया। कइसे? मोर नौकर एक नंबर के मूरख। मोर नौकर पाए हंव ते एक नंबर के मूरख। तब बगल वाला सेठ कहय, तोर ह त कमे होही, मोर तो अउ जादा। अउ बनिहार मिले नहीं। त दूनों झन जीत जात होगे सेठ मन। नहीं, नहीं, मोर नौकर जादा मूरख। ओ कहय, नहीं, मोर नौकर जादा मूरख। चल तो बला। त दूनों अपन नौकर ल बलई। पहला नंबर के सेठ अपन नौकर ल बलई। हे, जी सेठ, ये दियो। जी। ये 10 रुपया धर, जा टेलीविजन लानबे कि। 10 रुपया धर अउ टेलीविजन लानबे कि। 10 रुपया धरिस अउ चल दिस। टेलीविजन ले ले। टेलीविजन काला कथे? टीवी ला। टीवी पहिली टेलीविजन कहय। वो 10 रुपया ल दिस, जा टेलीविजन लाना, वो मूरख धरिस अउ हाव कि चल। त ये सेठ वो सेठ ल कहय, देखे मोर नौकर ल कतका मूरख हे धोखा। 10 रुपया म टेलीविजन हे जी। वो देंव त धरिस अउ रेंग दिस। अतका मूरख हे। वो सेठ कथे, मोर ल देखबे। अपन नौकर ल बलई, ए, जी सेठ, इधर आओ। जी, मोर ऑफिस ल देखे हस नहीं? जी। मोर ऑफिस ल देखे हस? जी। जा त पता करके आबे, मैं हावों धुन नहीं। वो अपन नौकर ला भेजत हे, मोर ऑफिस ला देखे हस ना? हव। जा पता करके आबे, मैं हावों कि नहीं। हव किहिस, वो चल दिस। अउ दूनों मूरख बीच में संघर गे, दूनों मूरख। त दूनों झन संघरिन अउ का कहय, हमर सेठ एक नंबर के मूरख हे भइया। हमर सेठ एक नंबर के मूरख। ए पार वाला कहय, हमर सेठ तो मही मूरख हे भइया। कइसे? त वो पहिली वाला बतात, मोला 10 रुपया दे के टेलीविजन ले ल भेजे। अरे मैं लेग देतेंव, ओला पता नहीं होही आज संडे। अपन गलती नहीं देखत हे, संडे कहिके ओला गाली देत हे। ओतका मूरख हमर सेठ। त दूसरा वाला का कहय, अरे तोर सेठ ह कमे मूरख हे भइया, हमर सेठ तो जादा। कइसे? देख नहीं यार, जा ऑफिस में देख के आबे, मैं हावों धुन नहीं कथे। फोन करके पता लगा नहीं सकतिस भइया। अब सोच मन कइसे मूरख, इही ल कथे, मूरख हृदय न चेत, जो मिली गुरु बिरंचि सम। बोलो भागवत भगवान की। जय हो। आज राजकुमारी पद्मा ला रावण के सैनिक दौड़ात, पद्मपुरी नगरी लेसात हे, आग के गोला धधकत हे, भागत हे पद्मा तक। कोई नहीं हे बचइया। राजा ला तो मार दिस रावण, अउ आए रिहिन स्वयंवर में सब भगा गे। सैनिक दौड़ात हे, पकड़ो, पकड़ो। दौड़त, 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 दौड़त लक्ष्मी पद्मा के रूप में आज बेटी हे। जब अपन आप ला बचा नहीं पाइस, उही पद्मा, अरे अग्निकुंड में कूद गई। माता भगवती के पहला जनम देख, पद्मा बन के आए धरती में। रावण के सैनिक कुदइस पकड़े बर, कोई नहीं हे बचइया, बरत रहय आगी तेमे चट। दौड़इया। महाराज, महाराज, रावण कथे, क्या हुआ? वो तो आगी में कूद गे, आगी में कूद। रावण अब्बड़ पछताइस, बहुत सुंदरी कही। ओहो, अब आगी में कूद दिस त खेल खतम। चलो, खंडहर बन गे पद्मपुरी। लक्ष्मी माता अग्नि में समा गे, बोलो लक्ष्मी माता की जय। खंडहर वीरान, बस्ती बसे रहिस तिहिंचो ल उसल गे सब। कोन रही हो? वो तो रावण के अत्याचार से सन्नाटा छा। बहुत दिन बीत गे। हाँ? रावण ला राज करत करत बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत। कब लोगे खबर मेरे राम, कब लोगे खबर मेरे राम। बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत। जय हो। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बोलो शंकर भगवान की जय हो। रावण विमान में चढ़ के सैर करे बर निकले रहय कुछ दिन के बाद। आकाश में ओकर विमान कइसे हे? अंबर में उड़ने वाला, हाँ? हेलीकॉप्टर हे समझ, रावण के विमान हे, हाँ? ले वाला नो हे, ओकर कर जतका हे ते नंगाए वाला हे। बोलो बजरंग बली की जय हो। घर दुआर सब पाए वाला हे, ले वाला नहीं हो। रावण के औकात नहीं रहिस कि सोन के लंका बसा दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण कर ओतका धन नहीं रहिस कि सोन के बिल्डिंग बना सके। रावण का बूता करे पहिली? पंडिताई। रावण का बूता करे? पंडिताई। कथा बाँचे ल जाय, यज्ञ हवन पूजा पाठ करे, त दक्षिणा म कतेक देबे? 551 रुपया। पहिली चढ़ होत रहिस। हमन कीर्तन चालू करेन शुरू म त कतका म जान पता हे? 200 रुपया चढ़ोतरी रहय हमर। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ। 200 रुपया चढ़ोतरी, भारी खुश हो जान। 200 रुपया। फिर 20 रुपया रोजी दो में। निमान सिंह तो ढोलक बजाय पहिली मोर से। ये ढोलक बजाय, हाँ। अउ कामता ह गोला बजाय। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ तीनों झन हमन जान, मोर कर रहिस एक ठन लूना, एक ठन लूना, टुरुरुरुरुरु वाला। अउ ओमे तीन झन चढ़न, अउ पेटी ल ढोलक ला लदकन, बड़े जान झोला। अउ यहाँ चारामा डहन आन, गंगरेल के बुड़ान डहन गंवई हे हमर। टुरुरुरुरुरु। अउ एक महीना रितियाय रहन ई डहन। 3 दिन इहाँ त 3 दिन उहाँ त 4 दिन। 15 दिन, 20 दिन में जान। अउ वहाँ बड़ बड़ थैली बनाय रहन, 5 पैसा, 10 पैसा, आरती वाला। ये उलदे अउ गिने। बिक्कट अकन लागे ओ दारी निमान से, ओ बिक्कट चढ़ोतरी, 5 पैसा, 10, काठा या। बोलो दुर्गा मैया की जय हो। ताओ। का, समय बढ़ते गया, मांग बढ़ते गया, लेकिन मन में यह भाव रख, का, साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, अतिथि भी भूखा न जाए। बोलो सियापति रामचंद्र। जय हो। बस ये भाव बना के रख, अतका दिही भगवान तोला, अतका दिही, ते धरे ल नहीं सकबे ततका दिही। बोलो भागवत भगवान की जय हो। विमान में उड़त हे रावण, गर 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 गर। अउ काकर विमान हे? ओकर भाई के, कुबेर। कुबेर के विमान ला नंगा लिस दोकहा। कुबेर, काय गा? तोर हेलीकॉप्टर ला दे मोला। कुबेर कहा, मैं नहीं मारू। डर के मारे का करे कुबेर, धन के देवता कुबेर हे, सत का देवता हे तेमे मंडल गौंटिया कुबेर, त ओकरे हेलीकॉप्टर हे, तेला रावण नंगा लिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर बनइस सोन के महल, तेला दक्षिणा मांग लिस। ते दिन ले सोन के लंका के राजा बन गे रावण। बोलो बजरंग बली की जय हो। आज विमान में उड़त आत हे गर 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 गर। त जे गांव ला लेसे रहय, खंडहर सहिन परे रहय पद्मपुरी, उही ऊपर ले रावण के विमान उड़ा गर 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 गर। त जब वो गांव ला नहाकत रहिस त नीचे नजर पड़ गे। त नीचे में का देखिस रावण? सुंदर कन्या, एक सुंदर कन्या निकले हे, अउ आगी गुंगवात हे, तेकर बइठ के रोवत हे। अउ वो सुंदर कन्या कोन हे? लक्ष्मी माता। आगी म कूदे रहिस, ते निकल के उही वीरान जगह म बइठ के रोत रहा। काकर बर? ओकर बर। कब आबे? कब आबे कि कोन ला? उही सांप के जटना वाला। इहाँ मैं आगी म कूदेंव त बाँचेंव। ता अब्बड़ रोत हे वो लक्ष्मी माता नारायण के दर्शन। बोलिए लक्ष्मी नारायण भगवान की जय। नंद कंद घनश्याम की जय हो। जिया मोर तरसत हे, आँखी मोर बरसत हे, देखे बर तोला रे मोर मयारू। जिया मोर तरसत हे, आँखी मोर बरसत हे, देखे बर तोला रे मोर मयारू। बोलो शंकर भगवान की। त बइठे बइठे नीचे म रोत हे रावण के नजर पड़। रावण उड़ा देखिस रावण, इस वीरान में, सन्नाटे में कौन है सुंदर कन्या? चुप्पे चुप विमान ला उतारिस, अउ उतरिस विमान ले, अउ दबे पांव रावण चलिस। लक्ष्मी माता ओती मुंह करे हे रोत, रावण पीछू डहर ले आत, अउ जब नजदीक पहुंचिस त गरू सही, ते बइठे रहिबे कोनो डहर ले आही त गरू गरू लगता। लक्ष्मी माता अइसे देख पारिस, त उही दोकहा फेर आत। ए दाई, ए फेर आत हे बेईमान। हाँ। अब पलट के देखिस, रावण के नजर में फेर झूल गे। रावण कथे, "आज तोला नइ छोड़ों।" बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण कुदाइस, भागिस लक्ष्मी माता। अब वो गांव के आगी बुझाय नइ रहा। जब रावण नजदीक पहुंच गे, फेर आगी में जय धरम। रावण कथे, "आगी में कुदाई करथस, मैं आगी ल निकालहूं तोला" कि। वो तो लंकापति मायावी रावण आगी में हाथ ला। लक्ष्मी माता कथे, "कइसे करों भगवान, अग्नि में तक हाथ ला डालत, अब मैं कहां, कइसे करों?" लक्ष्मी माता अपन रूप ला बदल दिस, बोलो दुर्गा मैया। जय हो। का बन गे? अरे पंचरतन, पंचरतन, अरे मैया जी प्रकट भय, मैया प्रकट भय।